जय जोहार संगवारी हो, मैं नेहा साहू आप जम्मो झन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी हमर गोठ के ये भाग मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, ना सिर्फ छत्तीसगढ़ बल्कि देश के महान साहित्यकार में से एक रिहिन, जेकर नाव हे पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी। उन हा देश के सबले प्रतिष्ठित अउ कालजयी साहित्यिक पत्रिका सरस्वती के संपादन करके राज के गौरव बढ़ाइन। पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी के जन्म 27 मई बछर 1894 म राजनांदगांव के खैरागढ़ म होए रिहिस हे। पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी के शुरुआती पढ़ाई खैरागढ़ म होइस। जब उन ह माध्यमिक पाठशाला म पढ़त रिहिन, तब उंकर प्रधान पाठक पंडित रविशंकर शुक्ल जी रिहिन, जेन ह बाद म मध्य प्रदेश के पहिली मुख्यमंत्री बनिन। बख्शी जी विद्यार्थी जीवन म मेधावी छात्र रिहिन अउ प्राइमरी स्कूल ला पास करे के बाद उन ह कथा कहानी म रम गे रिहिन। उन ह स्कूल से भाग के शमशान म जाके एकांत म चंद्रकांता उपन्यास पढ़त रहय अउ इही बीच म ओकर मन म लिखे के रुचि पैदा होइस। बछर 1911 म एक अंग्रेजी कहानी के हिंदी अनुवाद हितकारिणी म प्रकाशित होइस अउ एकर बाद उन ह कभू पीछे मुड़ के नइ देखिस। बछर 1912 म बख्शी जी मैट्रिक के परीक्षा पास करिन अउ आघू के पढ़ाई करे बर उन ह सेंट्रल हिंदू कॉलेज काशी म प्रवेश लीन अउ इहिंचे ले उन ह बछर 1916 म बीए पास करिन। काशी में उन ला पंडित मदन मोहन मालवीय, पारसनाथ सिंह अउ आत्माराम खरे जी से उन ला महान विभूति मन के साथ मिलिन। अउ इही बीच म उंकर बिहाव लक्ष्मी देवी संग हो गिस। वो ह आदर्श गृहिणी रिहिस। घर परिवार के पूरा दायित्व ला अपन ऊपर लेके बख्शी जी ला सांसारिक दायित्व ले पूरा मुक्त कर दे रिहिस, जेकर ले अपन पूरा समय ला पढ़ाई लिखाई म लगा सके। अउ इही कारण रिहिस हे कि बख्शी जी हा उन ला लक्ष्मी नइ, बल्कि गृहलक्ष्मी कहत रिहिन हे। बीए पास करे के बाद पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी के नियुक्ति राजनांदगांव के स्टेट हाई स्कूल म शिक्षक के पद म हो गिस। उंकर रचना ह हितकारिणी, सरस्वती जइसे प्रतिष्ठित पत्रिका म सरलग छपत रिहिन। साहित्य म रुचि होए के सेती उन ह बछर 1920 म इलाहाबाद चल गिन अउ उन ला सरस्वती के संपादक नियुक्ति करे गिस। ये ह इंडियन प्रेस इलाहाबाद ले प्रकाशित होवत रिहिस। सरस्वती ला ओ बेरा म सबले बड़े पत्रिका माने जात रिहिस। ये मा जब कोनो रचना प्रकाशित होवय, तब साहित्यकार बर बड़ा गौरव के बात राहय। एकर संपादन मा युग बदल गे। द्विवेदी युग हा अपन स्थान ला छायावादी युग ला दे दिस। जयशंकर प्रसाद, सुमित्रा नंदन पंत अउ सूर्यकांत त्रिपाठी निराला जी के स्वागत पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी करिन। पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी हा हिंदी मा मौलिक कहानी लेखन ला प्रोत्साहित करिन अउ इही बेरा मा ओकर रूप आलोचक अउ निबंधकार के रूप मा आघू आइस। उन हा स्वभाव के एकदम सीधा साधा, फेर स्वाभिमानी व्यक्ति रिहिन। जइसे जइसे उंकर प्रतिभा चमके बर लगिस, उंकर विरोधी मन के संख्या हा घलोक बढ़े बर लगिस। जब उंकर स्वाभिमान ला ठेस पहुंचिस, तब उन हा सरस्वती ले त्यागपत्र देके बछर 1925 म खैरागढ़ लौट गिन अउ बछर 1927 में उन ला सरस्वती के प्रमुख संपादक के रूप म नियुक्त करके इलाहाबाद बुला ले गिस। उंकर संपादन म बछर 1928 म सरस्वती के विशेष अंक बड़ सज धज के प्रकाशित होइस। बछर 1929 म बख्शी जी सरस्वती ले त्यागपत्र देके अध्यापन ला अपन जीविका चुन लिस। बछर 1934 तक उन हा कांकेर म अध्यापन करिन अउ बछर 1935 म उन हा खैरागढ़ आ गिन। बछर 1949 तक उन हा विक्टोरिया हाई स्कूल खैरागढ़ म अंग्रेजी के अध्यापन करिन। उंकर संबंध इंडियन प्रेस ले सरलग बने रिहिन। उन ह इंडियन प्रेस बर कुछ पाठ्य पुस्तक संपादन करिन अउ इही बीच म ओकर पुस्तक प्रदीप अउ अश्रुदल प्रकाशित होइस। ओकर पहिली प्रकाशित पुस्तक प्रायश्चित रिहिस हे, जेन ह बेल्जियम लेखक मॉरिस मेटरलिंक के नाटक के हिंदी अनुवाद रिहिस। बख्शी जी बछर 1952 ले बछर 1956 तक खैरागढ़ ले ही सरस्वती के संपादन करत रिहिन। बछर 1958-59 म शतदल अउ कहानी संग्रह झलमला प्रकाशित होइस। बख्शी जी 1949 ले लेके 1957 तक खैरागढ़ के राजकुमारी मन ला ट्यूशन दीस। ओकर साहित्य के योगदान ला देख के बछर 1959 म राजनांदगांव के दिग्विजय कॉलेज म प्राध्यापक नियुक्ति करे गीस। उन ह बीए पढ़े रिहिन, फेर ओकर लिखे निबंध ला एमए के कक्षा म पढ़ाए जात रिहिन अउ वो ह खुद एमए के विद्यार्थी मन ला पढ़ावय। बछर 1949 म पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी ला अखिल भारतीय हिंदी साहित्य सम्मेलन के डहार ले साहित्य वाचस्पति उपाधि ले विभूषित करे गीस। बछर 1950 म उनला मध्य प्रदेश हिंदी साहित्य सम्मेलन के सभापति चुने गीस। उन ह कुछ समय तक रायपुर के समाचार पत्र महाकौशल के संपादन करेन। बछर 1960 म उनला सागर विश्वविद्यालय के डहार ले डीलिट के मानद उपाधि देके सम्मानित करे गीस। उनला मध्य प्रदेश सरकार अउ मध्य प्रदेश हिंदी साहित्य सम्मेलन के डहार ले सम्मानित करे गीस। बख्शी जी अपन साहित्यिक जीवन ला एक कवि के रूप म शुरू करिन, फिर विशेष ख्याति एक निबंधकार के रूप म मिलिस। उंकर प्रमुख निबंध संग्रह हे पंच पात्र हिंदी साहित्य विमर्श, साहित्य चर्चा, मंजरी, बिखरे पन्ने, हिंदी कथा साहित्य, मेरा देश, मेरे प्रिय निबंध, समस्या और समाधान, नवरात्र, हिंदी साहित्य एक ऐतिहासिक समीक्षा। उंकर लिखे भावपूर्ण निबंध के आधार म रामचंद्र देशमुख जी ह कारी लोक नाटक बनाइस, जेला बड़ प्रसिद्धि मिलिस। बख्शी जी के कहानी झलमला कालजयी कहानी माने जाथे। पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी के 28 दिसंबर बछर 1971 के देहांत होगे। वो एक सफल संपादक, भावुक कवि, कुशल कहानीकार, तटस्थ आलोचक अउ आदर्श शिक्षक रिहिन। उन ह राजनीति ले दूर रहिके साहित्य सेवा म लगे रिहिन। उंकर जम्मो संगवारी मन उनला मास्टर जी कहत रिहिन। ये इच्छा रिहिस कि ये जनम में वो ह मास्टर जी तो रिहिस, अगले जनम म घलोक मास्टर जी बने रहय। अउ एकरे सेती उंकर सुरता म छत्तीसगढ़ सरकार के शिक्षा विभाग के डहार ले राज्य स्तरीय पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी स्मृति शिक्षक सम्मान स्थापित करे गे हे। पंडित पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी के नांव म पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय रायपुर म बख्शी शोध पीठ अउ भिलाई म बख्शी सृजन पीठ के स्थापना करे गे हे। संगवारी हो, ये रिहिस हे हमर डहार ले छत्तीसगढ़ के एक महान हस्ती के एक छोटे से परिचय। हम बहुत बहुत आभारी हन डॉक्टर प्रदीप शर्मा जी के, जिकर लेख संकलन ले हमन ये भाग ला आपके आगू लेके आए हन। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 58 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा बिकट अकन जवाब आए हे। अउ आप जम्मो कमेंट करइया मन के नाव ला हमन लकी ड्रा म शामिल करेन। अउ लकी ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस हे, अउ वो नाव हे हेमा साहू जी। हेमा साहू जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ आज के हमर सवाल हे कि पदुमलाल पुन्नालाल बख्शी जी के जन्म अउ निधन कब होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नो हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन अइसने भाग लेके अउ आबो। आज बर इतकेच, हमला देवो विदा। जय जोहार।